खारा हो खै राड़ी धुन जाता हम कबो कबो on में गावत रहले मंच पर ना गए कि हमर दूध गोबा दूध के फैक्ट्री अके करियो में नो करी उहे गाना हो जाए मैडम। अच्छा दोनों जनी बहिन कहा तारी कि उहे करिए नो करी माने ऐसे में कि ओरिजिनल हम उ गाना के जरूर गाइब रहो, फरमाइश जरूर पूरा करो, लेकिन एगो गाना के बाद कर ना दियो अभी माली 5 मिनट में हमर हार्ट अटैक हो जाई तो गाना अधूरा रह जाई कि ना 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 ऐसा ना होके दिए कि चीज तोहर एवन ब्रांड बाटे हो आ बोला ना एकर का डिमांड बाटे हो कि चीज तोहर एवन ब्रांड बाटे हो आ बोला ना एकर का डिमांड बाटे हो कि कैसे तू भइलू अरे बोला ए तरी आ बोला बोला छोकड़ी आ कैसे भइलू गे दरी ए रानी बोला हो खड़ा हो जाए रानी खारा हो खै राड़ी अरे रानी गबड़ा गइल हजीब हो चाम के जीव लपटा गइल हां सही में लपटले तहार क्रिया कि कैसे तू भइलू अरे बोला ए तरी आ बोला बोला छोकड़ी आ कैसे भइलू के दरी एगो ये मुखड़ा रही कि हमर दूध गोबा कि हमर दूध गोबा दूध के फैक्ट्री आ के करियो में नो करी म्यूजिक के साथ आ जाए कि हमर दूध गोबा दूध के फैक्ट्री करियो में नो करी हमर दूध गोबा